तो जी राम राम जी सारया नै, स्वागत है आपका आज एक और नए व्लॉग में। और कैसे हो आप सब? तो ये मैं उठ गई हूँ, उठ गई, मैं सारा काम कर लिया। मैं बख्ता उठ गई थी आज तो, मैं 5:30 बजे उठ गई थी। अरे एक सेकंड, मैं एलसीडी बंद कर, एलईडी बंद कर दी। तो मैं सामान लेकर आई थी, आप तो दिखाया भी नहीं मैंने। तो सारा सेटल तो नुए कर रखा मैंने, तो आपने दिखाऊं मैं क्यूकर के सीन है। और बाकी आज आवे है मेरी ननद सामान सेट करवान, बुलाई है मैंने, तब आन लाग रही है। तो इब मैं थोड़ा सा ही दिखा दूँ आपने, बस नुए धर रखा मैंने, सेट ना कर रखा। ये मेरा ड्रेसिंग टेबल, ड्रेसिंग बेड और ये मेरा कूलर है, वैसे परली साइड से दिखेगा सही। या अलमारी है, सारी मैंने सेट तो या तो कर ली थी सेट। इसका तो सारे कपड़े कापड़े जचा दिए, नीचा मंजी के और मेरे जचा लिए नए सूट वगैरह। इस ड्रॉर में सारे लहंगे, सारी साड़ी, सब इसमें है। ये मेरा फ्रिज है व्हर्लपूल का। और बाकी एलसीडी, एलईडी है, ये वाली एलईडी मेरी 43 इंची है। और या संदूक है 5 फुट की, या कुर्सी है, पाछे मेज है। तो ये भी मेरी ननद ने लेने जा रहे हैं, जिससे सामान सुमान जचवान खातर बुलाई मैंने। और बाकी मेरा सूट दिखाऊं आपने, जो सा मैं पहरूंगी। आज मैं ये सूट डालूंगी अभी। और आज 15 अगस्त भी है, तो सभी ने 15 अगस्त की हार्दिक शुभकामनाएं। अपना देश आजाद होया था आज के दिन। I love my India। तो आज यो सतरंगी रंग पहरूंगी, केसरी बाणा। तो ठीक है, इतना मेरी ननद आवा है, तो इतना मैं रेडी हो जाऊँ, ठीक है। तो मैं होगी रेडी, अब मेकअप भी कर लिया मैंने, सूट भी गाड़ लिया मैंने, और बाकी रील वगैरह भी बना ली मैंने, और पास्ता भी बना लिया दीदी के लिए। दिखाऊँ आपने पास्ता, दिखाऊँ मैं, अंधेरा हो रहा है, एक सेकेंड, बैक कैमरा करके दिखाऊँ। ये बना दी मैंने मैक्रोनी पास्ता दीदी के लिए। और बाकी इब मैं अपना बैठी हूँ यार, बिंदी का ना दो बार लगा लिया बिंदी ग्लू, एक बार भी नहीं चिपक रही। पता नहीं मेरे पसीने कुछ ज्यादा ही आवे ना, इसलिए चिपकती नहीं मेरे। और बाकी मेरी यहाँ पे पड़ोस में एक दादी सास है, वा भी आकर मिल के गई है मेरे से। मेरा तो न्यू बतेरा जी ला के रखा हूँ रे, बहुत बहुत मन लग गया है मेरा अड़े। न्यू न्यू आ रहा, नहीं नहीं आका जी ना लगता, तो घरा चली जाया कर, मैं ना जाती। मैं एक बार गई और बहुत मुश्किल रही थी घरा भी, जी ना लगता। इब न्यू होगा बस, अपना घर तो अपना ही हो है, यो अपना ही घर समझ रखा है। और बाकी बहुत ज़्यादा इंस्टाग्राम पे रिक्वेस्ट आ रही है लव स्टोरी की। लव स्टोरी भी आपने ज़रूर बताऊंगी, शायद इसे व्लॉग में बताऊं। हम दोनों आपसी में बैठ के बतलावांगे, उसमें बताऊंगी। और बाकी देखांगे, नहीं तो अगले व्लॉग में आओगे ना, इस व्लॉग में लव स्टोरी आपने बताऊंगी, कैसे के सीन हुआ, क्या है, के है, कैसे हमारी शादी हुई, कैसे क्या हुआ, ठीक है। ठीक है, इतने मैं मेरी ननद का वेट करने लग रही हूँ, अमन जी लेने जा रही है उसने, तो इतना वा आवे है, तो इतना मैं थोड़ी देर टीवी देख लूँ, मिलना थोड़ी देर में। ये आएंगे। Hello guys, hello guys. तो ये समोसे समासे खा लिया हमने, पास्ता खा लिया। यो आलोक है। हेलो गाइस, जोर ता। Hello guys. Hello guys. इस साइड देख के, इस साइड देख के अब बोल, hello guys. Hello guys. Hello guys. मोटे बदमाश, मोटे की बेबे बदमाश, मोटे की बहू बदमाश, हाई फाई बदमाश हम। मोटे का कुत्ता बदमाश। तो मोगली देख कर ला रहे हो हम मोटे का सारे। कुत्ता बदमाश। मोटे का गुड्डा बदमाश कह रहा है यो, कदे की और समझ। Oggy and the Cockroaches. बोलना, ओगी एंड the cockroaches. बोलना। ये देखिए क्या बोल रहा है, ये देखिए क्या बोल रहा है। बोलिए, Oggy and the Cockroaches। मैं बोलने नहीं करता। तू बोलिए, आलोक, आलोक, बोलिए Oggy and the Cockroaches। बोलना ही नहीं आता। Oggy and the Cockroaches। बोलना ही नहीं आता। बोलिए। इसके सामने नहीं बोलूं। बोल, Oggy and the Cockroaches। ना, इसके सामने। बिक जाना, क्यों भड़क कर रहे हो तुम? दे, जानबूझ के बोल दे। मैं नू लागू जणू धार काढ के आई और कति तंग हो रही हूँ। मर मैं से ना। सब पता नहीं, एक भी काम नहीं करती कभी। सवेरे उठूं, काम करूं। आज तो 5:30 बजे उठ के काम करया मैंने। बेरा ना था मन्ने तू आओगी, मन्ने बेरा ही नहीं, मेरी नींद उगड़ गई। मैंने सोचा माँ आगी सवेरे सवेरे, मखा तन्ने प्याऊंगी बेटी, तौली उठ ले। क्यों रात 1 बजे से सोए मैं फिल्म देख के। सो लेंदे ना, ये गेरेगी तू भी नहीं। तो फिर मैंने सोची, सुन तो, सवेरे मैंने नू सोची, जब या रुक्का मारे थी, मैं सोची माँ रुक्का मारे, गेट तोड़ा, माँ आए रहा, जस्सी गई तू तो 10 बज रहे हैं, माँ गेर का काट गया सतने। फिर उठ के फोन हटाया, फिर देखा टाइम 5:30 हो रहा, फिर तो नींद उगड़ गई, नींद नहीं आवे। फिर अपना उठ के काम कर लिया, बासण हो रहे थे रात के, बासण मांजे, झाड़ू पोछा करया, बाहर को सामरिया सारा। बासण, कासण मांजे। हम वीआईपी लोग हैं, हमारे तो दो दो छाबड़ा में बासण रहो हैं। तो फिर आलोक का काम है, नू कहूँ, तेरा मामा का पेट पे जाके बैठ जा और देखियो। फिर है नी, रात में म्हारा मूड होगा ओड़ा मेले में जाने का, तो फिर हम रात में मेले में गए बाइक पे। तीन तीन लद रहे थे आलोक ने, मनिका पकड़ रही थी, परली साइड दिखा कौन आवा। और आपने मेला दिखाऊं डेटो। तो फिर हम जाने लग रहे थे, जो आगे ये बाइक है ना, ये भी हमारे साथ जा रहे थे, गांव के हैं, अमन जी के दोस्त है ये दोनों, और ये इसकी सिस्टर है। तो फिर हम छह जने, सात जने हो गए थे आलोक ने मिला के, तो हमारा ग्रुप बढ़ के जा रहा था। ये 500, 500 के आए पीछे देख, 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 ब्लॉग में देख। इतना है पीछे। देख, हेलो गाइस कर दे। Hello guys. बबला, बबला बेचारा। चलो भी किन्ने रह गए? हेलो। स्पेशल दिखा दिया बबला, स्पेशल। आजा, आजा रे। आलोक, मेरा जी काट दिया आलोक ने। बोल तो दे, फोन फेर, मेरे समाज फोन फेर ले, तू बोल तो दे। ताई बागे माँ मेले में यो बबला आया है, मनिका दीदी। सब कुछ दिखाऊंगे भीतर जाकर। अभी हम फ्रंट गेट पर, हाँ, ही भीतर जावांगे। हाँ, यो यहाँ से एग्जिट है। मैं वेलकम वाला भी यहाँ से है। तो यहाँ पे जाना। करता है कौन मिला मोई से? हम तो, हमारे तो कोई देखता है नहीं। अरे, हमारे तो कोई पूछता है नहीं। तो फिर नी मनिका थी कुआं ना, मेरा मन कर गया कि आलोक का कैसा है गुड़, वो खा के देखूं। आलोक पक्का आई है, मेरा ना देखियो कुकर ठाओगा, मैंने जदे हटा लिया। मन्ने नहीं अच्छा लगा। तो हम भूत बंगले में भी गए थे, वहां पर कुछ भी मजा नहीं आया। छोटे छोटे मटिंगण से खड़े करा के ते नू नू करे थे, कत्ती भी मजा नहीं आया, बल्कि मेरे कान के बाली और पाड़ ली थी उनने। मन्ने तो एक कर पेटे धर दिया ओड़े। तो फिर हमने सोची कप वगैरह ले ले, तो फिर हमने लिए नहीं, कुछ ज़्यादा ही महंगे बता रहा था। तो मैंने उसकी बेइज्जती कर दी, मैं इतने में मैं कोई इतने लिया हूँ। अगला बोला, "बे जीजी, तू तो भरने कितने लिया हो, देखो कितनी बहस कर रही थी मैं उस गले।" तो जी ठीक है जी, आगे हम घरा। और बाकी thank you यहाँ तक बने रहने के लिए। और बाकी मिलां काल एक और नए व्लॉग में। अर इब उन्हां ने थोड़ा मार के रोटी राटी खा रही थी, भोगा भी है मार के। और बाकी मेरी ननद नहाण जा रही है और मैं कूलर चला के पड़ी हूँ। अर इब अपना देखो, मिलां काल एक और नए व्लॉग में। ठीक है, टाटा बाय बाय, सी you. और बाकी चैनल ने सब्सक्राइब करके जाइयो, प्लीज रिक्वेस्ट आपने। और लाइक करो, शेयर करो, कमेंट करो और पूरा वीडियो देखा करो, स्किप मत किया करो, ठीक है? तो एक नया नया स्टार्ट करया है, आगे नू ये व्लॉग आते रहेंगे। और बाकी हाँ, थोड़ा टाइम लग जाया करे व्लॉग आण में, तब क्यों एक शुरुआत है ना, इतना ज्ञान कोना। धीरे धीरे अपना तो डेली टू डेली व्लॉग आते रहेंगे। अपना चैनल सब्सक्राइब कर दियो बस, अपना आप नोटिफिकेशन मिल जाओगा आपने। ठीक है जी, राम राम जी सारे ने, मिलां काल एक और नए व्लॉग में। बाय बाय, टाटा।